नमस्कार भैया, प्रणाम। का हाल चाल बा आप लोग के। आज फिर से बानी उपस्थित हम फाइन फिल्म्स के माध्यम से आप लोग के बीच में। हिमांशु राज उपस्थित बा खगड़िया जिला से। एक हमारा नया चैनल आयल बा फाइन फिल्म्स, एकरा के जरूर सब्सक्राइब करी। आज फिर से उपस्थित बानी हम एह चैनल के माध्यम से एक छोटा मोटा एंटरटेनमेंट करावे खातिर। आई हमरा गाना के सुनी, पसंद आए तो लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और हमरा के बताई कि कैसन लागल। आइल बा संकट बारी घोर हो बाबा, देश के बचाइला। आइल बा संकट बारी घोर हो बाबा, देश के बचाइला। देश के बचाले बाबा, लोग के बचाइला। देश के बचाले बाबा, लोग के बचाइला। आइल कोरोना पूरा देश हो बाबा, देश के बचाइला। आइल कोरोना पूरा देश हो बाबा, देश के बचाइला। होई काई देश के बाबा, कुछो न बुझाता। रोज रोज पाप इहवा बढ़ल जाता। ओ होई काई देश के बाबा, कुछो न बुझाता। रोज महामारी इहवा बढ़ल जाता। आइल बा संकट बारी घोर हो भोला, देश के बचाइला। आइल बा संकट बारी घोर हो बाबा, देश के बचाइला। देश के बचाले बाबा, लोग के बचाइला। देश के बचाले बाबा, लोग के बचाइला। कहे हिमांशु कर जोर हो बाबा, देश के बचाइला। कहे भी कसवा कर जोर हो बाबा, लोग के बचाइला। नमस्कार भैया, अच्छा लगे तो शेयर करी, लाइक करी, कमेंट करी और हमरा चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी। फिर आए लाइव हम फाइन फिल्म्स के माध्यम से। जय हो, जय भोजपुरी समाज, जय हो भोजपुरी के सुनी वाला, देखे वाला, जय हो।